खींचा जाने ताकिया का पीछा रउए ले जाई है हमरो बाईचा चीज माटे खींचा जाने ताकिया का पीछा रउए ले जाई है हमरो बाईचा संग सब देख ली जान अब कल YouTube पे जनता रुका छापी अनुपमा यादव ने मंच पे गा दिया आज है 5 के चल जी है नाच के हां कि कोनो सब पता देख ली जांच के अरे जांच के जांच के कि हम हाई दीवाना कली कांच के अरे आ जाइए आ चल जाइए वाह वाह 5 फरवरी के 5 जनजे के आई कर नाच के चल गए कि हम हाई दीवाना कली कांच के अरे गा जाई है 5 के अरे गा जाई है 5 के चीज माटे खींचा जाने ताकिया का पीछा रउए ले जाई है हमरो बाईचा कौन सब बता देख ली जाने कि हम हाई दीवाना कली कांच के हम हाई दीवाना कली कांच के अरे आ जाई है 5 के चल जाई है नाच के अरे आ जाई है 5 के चल जाई है नाच के गाना पे डांस हमने के कोयले रहे 5 तारीख के पवन भैया के जन्मदिन रहे हमने के जिम की ओपनिंग में गए रही आदरणीय सूर्या भाई के वो गाना पे इतना नु डांस भइल कि 2 दिन ले गोड़ दुखाइल कि बाकई गइल रही हमने के कि नशा में दशा बिगड़ले रउआ बानी ई है हमारे स्टाइल खानदानी अरे ऐसे न नजर करे जा पतानी आ मूड जदी बिगड़ी त छोड़ देबे बड़ी याद बा रउआ सब है ना कि स्टेज हम तूड़ी का घुमाच के उमाची मनोजन तरू तूड़ी के ले ऐसा नु डांस को द कि स्टेज टूट जाओ अंजनी चाचो हमार बज कि स्टेज हम तूड़ी का घुमाच के अरे आ गई है बाहर के आ गई है नाच के अरे आ गई है बाहर के आ गई है नाच खातिर आ रही एगो गाना ई आई तो लड़की कहतिया
कि इतना जो सब पावर स्टार बा, इतना जब सब मैं एकदम दिलदारे आदमी बा, मनु चाहे वाला। ए दादा तब कैसे जाइबू हम बाँच के, अरे रे बाँच के, कि हम हाई दीवाना कली कांच के। अरे आ जाइए कितना तारीख के चल जाइए तो नाच के बताई, तब न हमरा बुझाई कि वाकई तू लोग ये गाना सुन ले बड़ा। तन एक बार नाच के बता, खाली नाचे नाच के हैं कि हम हाई दीवाना कली कांच के। अरे आ जाइए बाँच के, नाच के, अरे आ जाइए बाँच के, आ जाइए नाच के। चीज वाला पीछा जाना किया का पीछा, अब ले जाई करो भाई का कोनो साहबा देखो लिखा कि हम हाय दीवाना कली कांच के, कि हम हाय दीवाना कली कांच के। अरे आ जाए बाँच के, किया जय बाँच के, अच्छा जय नाच।